যেটা আমার নাটক কান্দুরিটা সেটি সে কেমিতে রাখিব পারুনি রে ভাই আমার ছাই সে কেমিতে বঞ্চিব সেটি এ আকা বন্ধু দেখিবু রঘু কাকা সেই বেটি পাখে কোন করুছন্তে हमारी চুপ আমি পুরা ସବୁବେଳେ ତୋ ପାଖରେ ଅଛୁ पूजा तू जमा कहाँ देनी लो पूजा वो प्रति सप्ताह नहीं पूजा सासुर जाइते तो देखी आसी तू जमा कहाँ देनी पूजा कंदू जो कोई अरे मुंह पर तो पाके सेमती छाई भरी गई तते जते दुख कष्ट जहाँ आसिला भी तो पाखे पाखे मु थिबी रे ए मां घर घर समस्तंकु आपणार करी चलिबु जेते दुख आसिला भी सबु सहिबु रे मां सबु सहिबु ସବୁବେଳେ ଗୋଟିଏ କଥା ମନେ ରଖିଥିବୁ ତୋ ଭାଇମାନଙ୍କର ମୁଣ୍ଡକୁ କେବେ ତଳକୁ କରିବୁନି ମୁଁ ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ ତୋ ପାଇଁ ଏତିକି ମୁଣ୍ଡିଆ ମାରୁଛି ତୋର ଏ ହାତର ଶଙ୍ଖା ସବୁଦିନ ପାଇଁ ବଜ୍ର ହୋଇଥାଉ ସୁନ୍ଦର ସେମିତି ଚଟକୁ ଚାଉଳ ପୂଜା আজি তো তো শাশু ঘর চালিছি ଆଉ ଶାଶୁଘର ଚାଲିଗଲା ପରେ ଲୁହା କରିକାର କିଏ ପିଟିବଲା ପୂଜା କିଏ ପିଟିବ ତୁ ଶେଷ ଥର ପାଇଁ ତୋ ଭାଇଟାକୁ ପିଟିଲା ପୂଜା ତୋ ଭାଇଟାକୁ हेलो ए पूजा अरे रोसे घरे मु रुटी बेला बेले जदि से रुटी गोल होनुतिला तू मते बेला गाड़ी करकी केते पिटुतिलु अरे आउ जेते आसी बेले तू से परा घर को चली जीवु